नाज़रीन खबर जो सिलसिलो जारी है। आवां भेड़ा सिटी का खबर ॾिना शान कॉटन फैक्ट्री भेड़ा रोड खां कोटड़ी जे टेक्सटाइल मिल में 200 कपा जूं गठड़ियूं खणी वेंदड़ टालर खे भेड़ा शहर जे लिंक रोड ते बिजली जे हेठि 11,000 वोल्ट तार मां ओचितो बाहि लॻण सबबि टालर में पयल कपा जी समूरियूं गठड़ियूं खे बाहि लॻी वई, जंहिं जे नतीजे में समूरियूं 200 गठड़ियूं ऐं टालर पिणु सड़ी वियो। बाहि शहर जी आबादी वारे इलाइक़े में लॻण सबबि माण्हुनि में भॼडाउ पइजी वई। इन दौरान भेड़ा सिटी भेड़ा रोड नुशरो फिरोज कंडियारो मां फायर ब्रिगेड जूं गाॾियूं तलब कयूं वयूं, जंहिं बाहि ते ज़ाब्तो आणे वरितो। इन सिलसिले में शान कॉटन फैक्ट्री जे मैनेजर रमेश कुमार मीडिया खे ॿुधायो त टालर में अटकल 80 लख रुपयनि जी मालियत जूं कपा जूं गठड़ियूं पयल हुयूं, जेके मुकमल तौर सड़ी वयूं आहिनि। इन सिलसिले में टालर ड्राइवर तसवर ॿुधायो त फायर ब्रिगेड देर सां अचण सबबि बाहि में कपा समेत टालर बि सड़ी वियो आहे, जंहिं सबबि करोड़नि रुपयनि जो नुक़सानु थियो आहे। वधीक ख़बरुनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awami news hd.com ऐं ॾिसंदा रहो Awami News HD।